ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राज्य के 1348 किलोमीटर लंबा 553 सड़क ला सुधारे के काम बर मिलिस मंजूरी। सड़क सुरक्षा सप्ताह म आज राजधानी के संगे संग प्रदेश के कतकोन जिला मन म लोगन मन ला जागरूक करे के संगे संग यातायात जागरूकता रथ ला हरा झंडी दिखा के करे गिस रवाना। अउ राष्ट्र आज स्वामी विवेकानंद जयंती ला राष्ट्रीय युवा दिवस के रूप म मनावत हे। प्रदेश म राखे गे कार्यक्रम म मुख्यमंत्री होइन शामिल। अब समाचार विस्तार ले। लोक निर्माण मंत्री ताम्रध्वज साहू ह राज्य के 1348 किलोमीटर लंबा 553 सड़क के नवीनीकरण काम ल मंजूरी दे हे। रायपुर म विभागीय समीक्षा बैठका म ओमन सड़क के गुणवत्ता ऊपर ध्यान दे के निर्देश अधिकारी मन ल दीन। ओमन किहीन कि लापरवाही बरतइया अधिकारी मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। ए मौका म ओमन सड़क दुर्घटना ले बांचे बर ट्रैफिक सिग्नल अउ स्पीड ब्रेकर बनाए के घलो निर्देश दीन। सड़क सुरक्षा सप्ताह के दूसर दिन आज राजधानी के संगे संग प्रदेश के कतकोन जिला मन म जन जागरूकता ऊपर कार्यक्रम राखे गिस। इही कड़ी म रायपुर जिला म संसदीय सचिव अउ विधायक विकास उपाध्याय ह आठ ठिन यातायात जन जागरूकता रथ ल हरा झंडी दिखा के रवाना करिन। ए रथ के माध्यम ले यातायात नियम ले जुड़े बैनर, पोस्टर अउ पाम्पलेट लोगन मन ल बांटे जाही अउ संगे संग ए रथ म नुक्कड़ नाटक दल ह गांव-गंवतरी म जाके लोगन मन ल सड़क दुर्घटना ले होवइया नकसान के बारे म जानबा दिही। एती मुंगेली जिला म यातायात पुलिस के अधिकारी मन ह स्कूली लइका मन ल यातायात नियम के बारे म जानबा दीन। ओती कोंडागांव जिला म लोगन मन ल सड़क सुरक्षा के महत्ता ल बतावत यातायात पुलिस ह हेलमेट रैली निकालिन। राष्ट्र आज युवा मन के प्रेरणा स्रोत स्वामी विवेकानंद के जयंती मनावत हे। स्वामी विवेकानंद के जयंती ल देश म राष्ट्रीय युवा दिवस के रूप म मनाए जाथे। राष्ट्रपति, प्रधानमंत्री ह स्वामी विवेकानंद के जयंती के मौका म देश के युवा मन ल शुभकामना देवत जोश के संग आगू बढ़े के कामना करे हे। राज्यपाल अनुसुईया उइके, मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह घलो जयंती के मौका म प्रदेश के लोगन मन ल शुभकामना दे हवय। एती प्रदेश म स्वामी विवेकानंद जयंती के मौका म कतकोन कार्यक्रम चलत हे। मुख्यमंत्री ह आज रायपुर म राखे गे कार्यक्रम म स्वामी विवेकानंद स्मारक डे भवन के जीर्णोद्धार बर 4 करोड़ रुपया मंजूर करिन। मुख्यमंत्री ह नगर निगम गार्डन के तीर बने भूतनाथ डे चैरिटेबल ट्रस्ट डहार ले चलाए जात इंग्लिश हायर सेकेंडरी स्कूल के बने नवा भवन के लोकार्पण करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह पुलिस सब इंस्पेक्टर पद के भर्ती के काम ल जल्दी शुरू करे के निर्देश दीन। एमा 971 पद म भर्ती करे जाही। डे भवन कार्यक्रम म विवेकानंद शैक्षणिक अनुसंधान संस्थान बेलूर, पश्चिम बंगाल के कुलपति स्वामी सर्वोत्तमानंद महाराज घलो आए रिहिन। स्वामी विवेकानंद जयंती के मौका म आज भारतीय जनता युवा मोर्चा डहार ले भिलाई म यंग इंडिया रन के आयोजन करे गिस, जेमा बड़ संख्या म युवा मन ह भाग लीन। त उहें बेमेतरा म घलो भारतीय जनता युवा मोर्चा के कार्यकर्ता मन ह मैराथन दौड़ निकालिन। मुख्यमंत्री ह किहीन हे कि प्रधानमंत्री आवास योजना के तहत हितग्राही मन ल 50 प्रतिशत के राशि राज्य सरकार ह देवत हे। योजना म एसो 700 करोड़ रुपया के बजट राखे गे हे, जेमा ले 300 करोड़ रुपया जारी कर दे गे हे। भेंट मुलाकात कार्यक्रम म धमतरी जिला के सिहावा म पत्रकार मन ले गोठबात म मुख्यमंत्री ह किहीन कि प्रधानमंत्री आवास योजना के प्रचार प्रसार करे जात हे। हितग्राही मन ल आवास दे बर सर्वे के काम घलो पूरा हो चुके हे। एखर पहिली सिहावा म राखे गे समीक्षा बैठका म मुख्यमंत्री ह कुरूद के विकासखंड शिक्षा अधिकारी अउ मगरलोड के तहसीलदार के शिकायत के बाद ओमन ल हटाए के निर्देश दे हवय। त उहें मुख्यमंत्री ह सिहावा म 72 करोड़ 56 लाख रुपया ले जादा के आने-आने विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह किहीन हे कि प्रदेश म फिल्म सिटी बनाए के उद्देश्य छत्तीसगढ़ी फिल्म मन ल बढ़ावा देना, शूटिंग बर छत्तीसगढ़ ल सेंट्रल हब के रूप में विकसित करना अउ निवेश करइया मन ल आगू लाना हे। श्री भगत ह काली महासमुंद जिला के बिरबिरा म फिल्म सिटी बनाए बर जगह ल देखे बर पहुंचे रिहीन। ए मौका म ओमन किहीन कि छत्तीसगढ़ी फिल्म उद्योग ल बड़का रूप म दे के संगे संग प्रदेश के आने-आने जिला मन म फिल्म सिटी बनाए के जगह ल घलो चुने जात हे। एखर ले फिल्म उद्योग ले जुड़े कलाकार, निर्माता, निर्देशक के संगे संग टेक्नीशियन मन ल फायदा मिलही अउ इहें के लोगन मन ल रोजगार मिलही। जानबा के मुताबिक, राज्य सरकार ह छत्तीसगढ़ी फिल्म उद्योग ल बढ़ावा दे बर नवा फिल्म नीति लागू करे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय आवास अउ शहरी कार्य मंत्री हरदीप सिंह पुरी ह किहीन हे कि रायपुर स्मार्ट सिटी प्रोजेक्ट के काम म लापरवाही के जांच करके जरूरी कार्रवाई करे जाए। जानबा के मुताबिक, लोकसभा सांसद सुनील सोनी अउ राज्यसभा सांसद सरोज पांडे के अगुवई म भाजपा पार्षद दल के एक प्रतिनिधिमंडल मन ह काली नई दिल्ली म श्री पुरी ले मुलाकात करिन अउ ओमन ल बछर 2018 म रायपुर स्मार्ट सिटी के काम म भ्रष्टाचार के बारे म ज्ञापन सौंपिन। भारतीय जनता युवा मोर्चा के नवा कार्यकारिणी के पहिली बइठका रायपुर के भाजपा कार्यालय म होइस। बइठका म प्रदेश प्रभारी ओम माथुर ह युवा मन ले किहीन कि ओमन जनता ले मिलजुल के उंखर मन के समस्या ल सुनय अउ ओमन ल साथ लेके उंखर मन के हित म काम करय। ओमन किहीन कि गांव-गांव म जाके लोगन मन ले मिलके युवा मन ल जागरूक करय। बइठका म प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव, युवा मोर्चा के प्रदेश प्रभारी आलोक डंगस अउ प्रदेश अध्यक्ष रवि भगत शामिल होइन। त उहें, भारतीय जनता पार्टी पिछड़ा वर्ग मोर्चा के प्रदेश कार्य समिति के बइठका रायपुर म होइस। बइठका म प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह किहीन कि कार्यकर्ता मन ह भाजपा के सरकार बनाए बर घरों-घर जाके लोगन मन ले मिलय। उहें, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहीन कि राज्य सरकार ह जनता के संग वादाखिलाफी करत हे। बइठका म पिछड़ा वर्ग के प्रदेश अध्यक्ष भरत वर्मा ह किहीन कि 35 जिला मन म 405 मंडल अउ बूथ मन म कार्यकर्ता सम्मेलन के आयोजन करे जाही। दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय शहरी आजीविका मिशन के तहत शहरी जगह मन म बेघर होए आश्रय स्थल योजना अउ राज्य स्तरीय आश्रय स्थल निगरानी समिति के बइठका आज रायपुर म सुयोग्य कुमार मिश्रा के अध्यक्षता म होइस। बइठका म समिति ह बेघर मन के बारे म जानबा ले बर नगर निगम ले सर्वे कराए बर किहीन। बइठका म राज्य शहरी विकास अभिकरण के मुख्य कार्यपालन अधिकारी सौमिल रंजन चौबे ह बतइन कि रायपुर म अंतर्राष्ट्रीय बस स्टैंड बीरगांव अउ बड़े बचेली बस स्टैंड के तीर आश्रय स्थल बनाए के काम पूरा हो गे हे। इंस्पायर अवार्ड माना के राज्य स्तरीय प्रदर्शनी अउ प्रतियोगिता 18 अउ 19 जनवरी के दुरूग जिला के एक ठिन प्राइवेट स्कूल म होही। ए प्रतियोगिता म 241 प्रतिभागी मन डहार ले मॉडल ल प्रदर्शित करे जाही। ए प्रदर्शनी म चुने गे मॉडल ल अहमदाबाद के राष्ट्रीय नव प्रवर्तक प्रतिष्ठान म 19 अउ 20 जनवरी के होवइया मेंटरशिप कार्यक्रम म राखे जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। केंद्र सरकार ह नवा एकीकृत खाद्य सुरक्षा योजना ल प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना नाम दे हवय। अउ जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र कोंडागांव डहार ले 18 जनवरी के लावलीहुड कॉलेज डोंगरीपारा म 144 पद म भर्ती बर प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राज्य के 1348 किलोमीटर लंबा 553 सड़क ल सुधारे के काम बर मिलिस मंजूरी। सड़क सुरक्षा सप्ताह म आज राजधानी के संगे संग प्रदेश के कतकोन जिला मन म लोगन मन ल जागरूक करे के संगे संग यातायात जागरूकता रथ ल हरा झंडी दिखा के करे गिस रवाना। अउ राष्ट्र आज स्वामी विवेकानंद के जयंती ल राष्ट्रीय युवा दिवस के रूप म मनावत हे। प्रदेश म राखे गे कार्यक्रम म मुख्यमंत्री ह होइन शामिल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।